भारत का सबसे बड़ नदी गंगा हिंदू आस्था के लिहाज से भारत का सबसे पवित्र नदी भी है। जौना में लगावल एगो डुबकी भवसागर पार करा देला, लोक परलोक दोनों सुधार देला। ई गंगा समुद्र से जहां मिलली उहे कहाला गंगा सागर। जहां मकर संक्रांति के मौका पर लागेला आस्था के बहुत बड़का मेला। मकर संक्रांति के दिन गंगा सागर में भारी भीड़ जुटेला स्नान खातिर। इतना भीड़ कि गंगा सागर का मेला पश्चिम बंगाल का सबसे बड़ मेला बन जाला। दरअसल मकर संक्रांति के दिन गंगा स्नान का महात्म हो आ ओहू में गंगा सागर में डुबकी लगौला का महत्व तो और ज्यादा। कहल भी गई बा कि कुल तीर्थ बार बार गंगा सागर एक बार। गंगा के उद्गम स्थल हिमालय है तो अंतिम पड़ाव गंगा सागर। हिमालय के कोख से निकल के अपन लंबा यात्रा पूरा करके गंगा इहवे सागर के अंक में समा जाली, अपना अस्तित्व के सागर के सौंप देली। कोलकाता से तकरीबन 90 मील दूर इस जगह वैसे तो सुंदरबन डेल्टा का हिस्सा है, बाकी ये पूरा जगह गंगा सागर द्वीप के नाम से जानल जाला और लोकमानस में गंगा सागर तीर्थ के रूप में। गंगा के अवतरण के आखिरी पॉइंट गंगा सागर पर लागे वाला मकर संक्रांति का मेला महाकुंभ के बाद दुनिया में मनुष्यन का सबसे बड़ मेला भी है। हर साल यहाँ मकर संक्रांति के मौका पर लाखों लोग पहुंचेलन आ स्नान दान करेलन। गंगा सागर के प्रति लोगन के भारी आस्था के पीछे खुद गंगा के वजूद के होखे के पौराणिक कहानी बा। भगीरथ के अनुरोध पर जब गंगा देवलोक से पृथ्वी खातिर निकल ली तो कहीं और जाए खातिर ना इहवे आवे खातिर। राजा सगर के 60,000 पुत्र और भगीरथ के पुरखा लोग के तारे खातिर जे सिद्ध महात्मा कपिल मुनि के श्राप से यहाँ जल के भस्म हो गई रहलन जा। मानल जाला कि यहाँ पहले कपिल मुनि का आश्रम रहे, आज उनकर यहाँ एगो मंदिर स्थापित बा। धार्मिक मान्यता के मुताबिक गंगा मकर संक्रांति के दिन ही यहाँ पहुंचल रहली। यही से हर साल यहाँ भारी भीड़ जुटेला स्नान दान का पुण्य कमाए खातिर। भगीरथ का पुरखन का तारे का मान्यता के चलते मकर संक्रांति के दिन लोग यहाँ पिंडदान भी काफी करेलन। संगे संगे लोग कपिल मुनि के मंदिर में भी पूजा अर्चना करलन। ये मंदिर के खासियत है कि यहाँ स्थापित मूर्ति बस मेला के दौरान ही ले आवल जाला, बाकी समय कोलकाता में रखल जाला। मकर संक्रांति के मौका पर लागे वाला गंगा सागर का मेला कुल मिला के 5 दिन का होला, जौना में 3 दिन स्नान का मुहूर्त रहला। गंगा सागर में भगीरथ के पुरखन के तारे वाली गंगा अब हर साल मनु महाराज के वंशजन के तारे ली।